ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय टीकाकरण दिवस के मौका म आज ले 12 ले 14 बछर के लइका मन ला कोविड रोधी टीका लगाए के अभियान शुरू। खैरागढ़ उपचुनाव बर काली 17 मार्च के अधिसूचना जारी होए के संगे संग नामांकन पत्र भरे के काम शुरू हो जही। अउ गरियाबंद जिला म काली होए एक रद्दा दुर्घटना म छह झिन के मौत। मुख्यमंत्री ह मौत होए लोगन के परिवार वाले मन ला 2-2 लाख रुपया अउ घायल मन के इलाज बर 50-50 हजार रुपया के सहायता राशि दे के दिन निर्देश। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय टीकाकरण दिवस के मौका म आज ले 12 ले 14 बछर के लइका मन ला कोविड रोधी टीका लगाए के अभियान शुरू होगे। ये आयु वर्ग के लइका मन ला कार्बेवैक्स टीका लगाए जाथे। ये टीका हैदराबाद के कंपनी बायोलॉजिकल ई लिमिटेड म बने हे। टीका लगाए बर पंजीयन ऑनलाइन या सोझे टीकाकरण केंद्र म जाके करे जा सकत हे। 60 बछर अउ ओकर ले जादा आयु वर्ग के जम्मो झन ला एहतियाती टीका लगत हे। एखर पहिली ये आयु वर्ग के गंभीर रोग ले पीड़ित लोगन ला ही टीका लगाए जात रिहिस। कोविड के दूसर टीका के 9 महीना के बादे ये टीका लगाए जा सकही। केंद्र ह ये संबंध म जम्मो राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के मुख्य सचिव मन ला दिशा निर्देश जारी कर दे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 12 ले 14 बछर के लइका मन ला कोविड रोधी टीका लगवाए के आग्रह करिन हे। अपन ट्वीट संदेश म ओमन किहिन कि आज के दिन बहुत महत्ता के हरय। एती छत्तीसगढ़ म घलो आज ले 12 ले 14 बछर आयु वर्ग के लइका मन बर कोविड रोधी टीका लगाए के शुरुआत होगे। राज्य म ये आयु वर्ग के 13,21,286 लइका ला टीका लगाए के लक्ष्य राखे गे हे। खैरागढ़ उपचुनाव बर काली 17 मार्च के अधिसूचना जारी होए के संगे संग नामांकन पत्र भरे के काम शुरू हो जाही, जउन 24 मार्च तक भरे जा सकही। उहें, 25 मार्च के नामांकन पत्र के जांच होही अउ 28 मार्च तक अभ्यर्थी अपन नाव वापिस ले सकही। ये उपचुनाव बर 12 अप्रैल के मतदान होना हे। उहें, वोट के गनती 16 अप्रैल के होही। खबर के मुताबिक, खैरागढ़ विधानसभा सीट जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के विधायक देवव्रत सिंह के निधन के बाद ले खाली हवय। खैरागढ़ विधानसभा क्षेत्र म मतदाता मन के संख्या बाढ़ के 2,11,540 हो गे हे। राज्य विधानसभा म आज स्वास्थ्य कर्मचारी अउ मितानिन मन के मुद्दा ल लेके हंगामा होइस। एखर बाद विपक्षी सदस्य मन ह सदन ले बहिर्गमन कर दिन। प्रश्नकाल म आज विधायक डमरूधर पुजारी ह जानना चाहिन कि स्वास्थ्य कर्मचारी अउ मितानिन मन के संबंध म सरकार ह अपन जन घोषणा पत्र म जोन वादा करे रिहिन, ओमा ले कतका पूरा होए हे। एखर जुवाब म स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव के अनुपस्थिति म वन मंत्री मोहम्मद अकबर ह जुवाब दे बर खड़े होइन। फेर विपक्ष संतुष्ट नइ होइस। पाछू विपक्षी सदस्य अजय चंद्राकर, धर्मजीत सिंह अउ नारायण चंदेल ह पूरक प्रश्न पूछिन। इही बीच विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह किहिन कि विभागीय मंत्री ही बने असन जानकारी दिही। ये बात म विपक्षी सदस्य मन ह हंगामा करत सदन ले बहिर्गमन कर दिन। बने स्वास्थ्य सेवा अउ मरीज मन ला इलाज देवाय बर छत्तीसगढ़ के छह ठिन सरकारी अस्पताल ला केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय कोति ले राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासन मानक प्रमाण पत्र दे गे हे। एमा जशपुर जिला के प्राथमिक स्वास्थ्य केंद्र भेलवा अउ फरसाबहार, रईपुर जिला के तीन शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र चंगोराभाटा, उरला अउ भनपुरी, कोरबा जिला के ढोढ़ीपारा अउ दुरूग जिला के चरौदा शहरी प्राथमिक केंद्र शामिल हे। संगे संग जगदलपुर जिला अस्पताल अउ लोरमी सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ला गर्भवती माईलोगिन मन के देखभाल बर लक्ष्य प्रमाण पत्र दे गे हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह ये उपलब्धि खातिर अस्पताल के अधिकारी अउ कर्मचारी मन ला बधाई दीन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राज्यपाल अनुसुईया उइके ह काली दुरूग म आने-आने क्षेत्र म बने काम करइया माईलोगिन मन ला नारी शक्ति सम्मान ले सम्मानित करिन। शाही दशहरा महिला उत्सव समिति कोति ले राखे गे ये कार्यक्रम म राज्यपाल ह किहिन कि सार्वजनिक जीवन म आगू बढ़इया माईलोगिन ला अपन जइसन दिगर बहिनी मन ला घलो आगू बढ़ाए के प्रयास करना चाही। ओमन किहिन कि महिला सशक्तिकरण बर कतकोन कानून बनाए हे, फेर वो कानून के जानकारी होही, तभे तो महिला मजबूत बनही। गरियाबंद जिला म काली होय एक रद्दा दुर्घटना म पांच झिन माईलोगिन समेत छह झन के मौत होगे। उहें, 10 ले जादा झन घायल होय हें। ये जम्मो झन एक ट्रैक्टर म बइठ के पारिवारिक कार्यक्रम म संघरे के बाद नवागढ़ ले मजरकट्टा लहुटत रिहीन। तभे जोबा मोड़ तीर ट्रक अउ ट्रैक्टर म भिड़ंत होगे। ये हादसा म मौकच म चार झिन के मौत होगे, उहें दू झन आने के अस्पताल म इलाज के बेरा मौत होइस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ये हादसा म शोक जतइन हे अउ मौत होए लोगन के परिवार वाले मन ल 2-2 लाख रुपया अउ घायल मन के इलाज बर 50-50 हजार रुपया के सहायता राशि दे के निर्देश दीन हे। उहें, राजनांदगांव जिला के आरी कोनारी बैरियर तीर दू फटफटी म होए टक्कर म दू झन मनखे के मौत होगे। दूनों डोंगरगांव ले लगे राजा खुज्जी गांव के रहवइया रिहीन। सुकमा जिला म छह झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हें। एखर मन ऊपर जिला म होए कई ठिन बड़े घटना म शामिल रहे के आरोप हवय। ये जम्मो माओवादी मन ह सीआरपीएफ के डीआईजी योज्ञान सिंह अउ पुलिस अधीक्षक सुनील शर्मा के आगू आत्मसमर्पण करिन हे। पुलिस के मुताबिक ये माओवादी मन शासन के पुनर्वास नीति ले प्रभावित होके समाज के मुख्यधारा ले जुड़े के फैसला करिन हे। प्रेम, भाईचारा अउ रंग के तिहार होरी परन दिन मनाए जाही। काली रतिहा होलिका दहन होही। राजधानी रईपुर समेत प्रदेश के आने-आने जिला म होलिका दहन के तियारी होगे हे। एसो हाट बाजार म स्व सहायता समूह के माईलोगिन मन कोति ले बनाए गे हर्बल गुलाल के संग गोबर ले बने गुलाल के मांग हवय। कुछ एक दिन पहिली मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गोबर ले बने गोमय गुलाल लॉन्च करिन। एला दंतेवाड़ा जिला के महिला स्व सहायता समूह ह कृषि विज्ञान केंद्र के वैज्ञानिक मन के अगुवई म तियार करिन हे। ये गुलाल ल ऑनलाइन घलो बिसाए जा सकत हे। कृषि विज्ञान केंद्र के वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर नारायण साहू ह बतइन कि गोमय हर्बल गुलाल म गोबर के संगे संग प्रसंस्कृत वर्मी कंपोस्ट, हरदी, चंदन जइसन प्राकृतिक जिनिस मिलाए गे हे। उहें, आने-आने जिला के स्व सहायता समूह के माईलोगिन मन फूल, मक्का के आटा, पालक, लाल भाजी, चुकुंदर, हरदी अउ सेंदूर ले हर्बल तियार करे हे। ये गुलाल हाट बाजार के संगे संग सबरी मार्ट म मिलत हे। रायगढ़ जिला के चिखलापानी अउ छत्तासराई गांव म पाछू रतिहा हाथी के हमला म दू झिन माईलोगन के मौत होगे। उहें, राजनांदगांव जिला के मोहला पानाबरस जंगल ले खड़गांव ले लगे सिरोली गांव म एक घांव फेर हाथी के दल देखे गे हे, जेला देखत वन विभाग ह तीर तखार के 10 ले जादा गांव म मुनादी करवा दे हे अउ गांव के लोगन ल सतर्क रहे बर केहे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश म कस्टम मिलिंग बर धान के उठाव तेजी ले होवत हे। 15 मार्च तक 94 लाख मीट्रिक टन ले जादा धान के उठाव होगे हे। उहें, केंद्रीय पूल म 29,78,000 मीट्रिक टन चाउर जमा कराए गे हे। राज्य सूचना आयोग ह तय बेरा म जानकारी नइ देवाय के आरोप म चार झिन अधिकारी ऊपर 25-25 हजार रुपया के जुर्माना लगाए हे। जशपुर पुलिस ह एनटीपीसी अउ रेलवे म नौकरी लगाए के नांव म एक मनखे ले करीबन 17.5 लाख रुपया के ठगी के मामला म एक आरोपी ला रांची ले गिरफ्तार करे हे अउ एक आने आरोपी ला खोजे जात हे। होली तिहार ल देखत प्रदेश म पुलिस ह पेट्रोलिंग अउ चेकिंग अभियान शुरू कर दे हे। कोंडागांव पुलिस ह तिहार के पहिली शहर म पैदल मार्च करिन अउ संदिग्ध लोगन ऊपर कार्रवाई करिन। प्रदेश म परिवहन विभाग कोति ले गाड़ी के बकाया टैक्स वसूली बर अभियान चलाए जात हे। काली एके दिन म 54.5 लाख रुपया के बकाया टैक्स वसूले गिस। उहें, रईपुर जिला म परिवहन विभाग कोति ले 19 ठिन गाड़ी के कुर्की के कार्रवाई घलो करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रीय टीकाकरण दिवस के मौका म आज ले 12 ले 14 बछर के लइका मन ला कोविड रोधी टीका लगाए के अभियान शुरू। खैरागढ़ उपचुनाव बर काली 17 मार्च के अधिसूचना जारी होय के संगे संग नामांकन पत्र भरे के काम शुरू हो जाही। अउ गरियाबंद जिला म काली होय एक रद्दा दुर्घटना म छह झिन के मौत। मुख्यमंत्री ह मौत होय लोगन के परिवार वाले मन ला 2-2 लाख रुपया अउ घायल मन के इलाज बर 50-50 हजार रुपया के सहायता राशि दे के दिन निर्देश। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।